नचनिया के इनकर केस हते बड़ा बा तो हेंगा ना चले तका त हेंगा कल के चलेली त बुझला कि अनहरी गाय चलतिया तीन को नचो जाने ले 3 गो नचो जाने ले जान तारा के 50 रुपया कह देलसिया काहे ए से देलसिया नु कि रका बोका के बुद्धि ना देवे के चाहे रुपया दे देवे त ई सोचलक कि एकरा के बुद्धि बतावल ठीक नहीं खे कर नाच त करे आवत न कि हम के नाचिला जन ई नाच देखावत तड़ी ई नाच रोशन भाई जो देखले उ नाच थोड़े ही नाच तड़ी इनकर अलग नाच बा लेकिन एक उतर हेंगा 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 क दे रहा लेकिन ई चीज ना कई सोचले कि जाए तो बुड़बो खा करके 50 रुपया दे देवे तो और बोली तो तनी सुने में हमरा मजा आई बुड़बो के मारे में जितना मजा ना आवेला उ भचर भचर बोलन से बेसी सुने में मजा आवे मजा ले हो जाला के कह अब ना निकली तो कब निकली बाल बच्चा ला आदमी भइलन तो बाल बच्चा ला तू आदमी भइल अब अते अते कुर्ता ना पहनबो त कब पहनबो का बुलेट गलती बुलेट तो हेबर फेरे में पड़ गरला लेकिन ठीक बारे से धैल धराऊ हमरो टीम में छोरे वो सुअर के बच्चा हो सवरिया या राम जी हो आज के डेट में वही चीज के बेसी दाम बा चीज के जवना चीज के काम नहीं है जे बड़ बुजुर्ग जब बैठल बा गीत संगीत पर तनी ध्यान दे हमरा एह गीत के मानस हंस गायत्री बाबा गावत रहले आज के जमाना में का बा आज के जमाना में का बा अर के ओकर बेसी दाम बा भैया ध्यान दे ओकर बेसी दाम बा ओकर बेसी दाम बा जवाना के काम नहीं है ओकर बेसी दाम बा जवाना के काम कौनो में नहीं के छोड़े के ध्यान दियो कौनो गीत होई तो करे बेसी दाम बा जवना के काम नहीं है देखी ये देखे के मिलता का दूध दही से महंगा बिकात एही जा जाम्बा जवना के काम नहीं है ओकर बेसी दाम बा दूध के कीमत काबा 40 रुपए 50 रुपए है नु किलो बेचाता चाचा 40-50 रुपए किलो बेचाता दूधा आ दरुआ तू जाना तारा काहे से कर हकी बुझाता रहा बतावा ना घरे कैसे मिलता
अभी धोके बानू धोके बा बंद भइला के बाद धोके बा दरुआ देखिए 1200 रुपये 1400 रुपये फूल का तो मिलता है। वो गाना गोले रहे सुनले रहे हम कि 600 में हाफ मिले 1200 में फूल हो। तो हम वही कैसे सुनले रहे कि बताओ 1200 में 1 लीटर मिलता आई 40 रुपया में 1 लीटर मिलता। जबकि वो फायदा करता है नुकसान जबकि दूध पीला से इंसान के फायदा हो, शरीर के लिए लाभदायक है। आपका शरीर हेल्थ अच्छा बना रहेगा, स्वास्थ्य के लिए लाभदायक है, स्वास्थ्य के लिए लाभदायक है। लेकिन कीमत एकर कम बा। दरुआ पीला से हानि बा, वो शरीर के लिए हानिकारक है। लेकिन लोग ज्यादा कीमत दरुए के देता है। सोचिए ली बात बा आखिर का है। दारू पियबो किडनी सर जाए, लीवर सर जाए, जिए के 80 बरस तो 40 बरस में दांत चियर के निकल जाए। चाचा दूध हाला दूध पियावता उठावना भइल बा दूध के महीना लगता तो जाता दूध के पैसा मांगे। महीना लगता तो मल्लिकार हमरा के पैसा दिहल जाओ, लोग डांट देता दूध पियोले बड़ा अगला महीना ही है पैसा खातिर हमेशा चढ़ा लागल। जा 2 महीना बाद आई है यहाँ भैंस के चोकर नहीं थे। लड़का के तू दूध पियोले बड़ा ऐसा कि तीनों लड़का हमार पानी फेटुआ दूध पी के बीमार पड़ल बड़ा सब। लोग तनी दूध में पानी मिला देता तो लोग डांटता, और ये दारू में लोग पानी मिला के पियता। एकर नालिश कोई नहीं खे करो। सोची विचार करी चाचा, दूध हाला दूध पिया के पैसा मांगे गल तो लोग ओकरा के डांट देलक, बोल देलक, गरिया देलक। और ये दारू के काउंटर पर लोग जाता तो पहले दारू वाला पैसा ले लेता, पहले पैसा लेता का है उ सोचता कि हम देता नहीं जहर ई पी ही तेकर गारंटी नहीं है कि जी ही कि ना जी ही। तो ऐसे पहले पैसा ले लेता है, बाद में दरुआ देता। दूध है ना सोचता लोग कि जाए तो हम पियोले मानी दूध ई हटे अमृत ई पी ही तो जी ही आ जी ही तो आज ना तो बिहानो तो रुपया दी ही। उहे कभी लिखता रे कि दूध हो दही से महंगा बिकात एहिजा जाम बा आ जमाना के काम नहीं खे करे देसी दाम बा। और बा आज के डेट में लोग पूजा करता शंकर जी के, प्रभु श्री राम के, दुर्गा जी के, लक्ष्मी जी के, सरस्वती जी के। लेकिन ये कुल जरूरी नहीं है। बतौनी हनु सुमिराने में कि इंसान खातिर सबसे देवी बड़का देवी हमनी के माई है और सबसे बड़का देवता हमनी के पिताजी हवे। माई बाबू के कोई नहीं खे पूजा करत आ लोग बाबा धाम जाता। आपके कर्तव्य से अगर माता पिता खुश नहीं है तो हर तीर्थ धाम यात्रा आपका बेकार रहता है। पूजा करे के बाद तो माई बाबू के पूजा करो। भगवान के कोई देखले नहीं खे लेकिन लोग के विश्वास बा। लेकिन माई बाबू ऐसा है लोग उहे हमने के जन्मदाता लोग तो उहे भगवान है, वो लोग सामने लौकता, वो लोग के कोई नहीं खे पूजा। चाहे पूजा करे के बाद तो एगो देवता बारे जे आके सामने और बारे साक्षात उनका के पूजा करे खातिर कुछ खर्चा ना लगे। और दुर्गा जी के पूजा करम, शंकर जी के पूजा करम, 2 रुपया के अगरबत्ती ले छी ना ले हम नो। हां जी। लेकिन एगो ऐसा देवता बारे कि उनका में 1 रुपया खर्चा ना लगेला। और अजय जी उनका में 1 रुपया खर्चा ना लगेला। पूजा करे के बाद कैसे फूल से ना फल से एक लोटा जल से फूल से ना फल से बस 1 लोटा जल से। सूरज भगवान पूर्व में है उगेले, नहा धोआ के फर्स्ट क्लास पछुआ मारो आ जाके सूरज भगवान के 1 लोटा जल दो। जेमे कि सूरज भगवान उगता रहे तो पूरा दुनिया पूरा संसार के रोशनी देता रहे, प्रकाश मिलता। लेकिन सूरज भगवान के कोई जल नहीं देता ना, हमें खर्चा होइले नहीं के तब खर्चा नहीं खेता पर। लेकिन का हम के करा के दोस्ती आजकल के खाना के दोस्ती
दिया कि आजकल के जनाना के दोस्त दिया कि आजकल के मर्दाना के दोस्त दिया, कुछ समझ में आवत बाना। कहाँ तुम फंस गई थी? ठीक है ठक बा ठीक है बा, लेकिन एगो पॉइंट से रोशन भाई के तुम मरलू है। बोले बा कार्यक्रम जब हम बंद करता है तो एंट्री तुरंत होके के चाहिए, लोग इंतजार करेला। फसल थोड़ी रही फंसा ले रहा ना तो एक के साथे तारा दोनों आदमी कहे के चाहत रहो, तू कहता रू कि रूम में चल गई ज्योति दिलिया के चल गई है, बताओ काम रही तो रूम पर न ले जाइए तो कहाँ ले जाइए? बिना पूछले कोई के रूम में ना जाए जाला। अब कोई कुछ कह देवे रूम वाला तो कोई बिना तो मन फिर तो उन्हें सलोड़ गिरावते नहीं अइबू, मतलब दो चार नंबर दे देवे लोग तो तू का करबो। हाँ चुआवते नु आवे के पड़ी। गाड़ी जौन हो गाड़ी के घर मानल गइल बा, तू कहियो उतर के ना जाली, कहियो ना जाली, तू गाड़ी में तैयार हो जा। अब छोड़ा जाए तो बात के खत्म कर, बात हो गई। लेकिन और सब ठीक बा। तहरा के हम दूसब ना ना जैसे ये दूसब तारे हमरा नचनिया के, तो हम इनका नचनिया के दूसब ना। काहे पूछो? काहे कि हम मर्द हैं। मर्द एगो मर्द से लड़ेला, करेला आ जितना मौगा होखेले से लेडीज से जुड़ाले से। जैसे रोशन भैया तो तहर ब्याह से मौगा हो, बा मौगा ना रहते तो लेडीज से ना जुड़ते। अरे महाराज नचनिए से दुगो लगावे आलो रे। हम मर्द बानी तब न इनका से जुड़ाता नहीं। तो है दे मर्द मर्द से लड़ेला, औरत औरत से लड़ेला। लड़े ले इनका के बोले खातिर हमू हाथ ना बोल देम, कहे बात नहीं खे। लेकिन देखे वाला लोग का कहे कि दोनों साथ ई बेसो नचनिया के कहला, कहू बेसो ए नचनिया के कहला। लेकिन ई कुल हम ना करब। मैं जो गाऊंगा सोना गाऊंगा और सोना पे ये सुहागा लगाएगी। इसका काम यही है, ध्यान। हाँ फूल से न फल से एक लोटा जल से, लेकिन सूरज भगवान के कोई पूजा करता ना। सूरज ना पूजा देखो ए भैया, जेकरा से लागत घाम बा, जवन के काम नहीं ओकर बेसी दाम बा, जवन के काम हीरा रे रतनवा चिंता के करानवा, लोग हीरा पहनता, सोना पहनता, चांदी पहनता। काहे खातिर कि हम सबसे बड़का है। सोना चांदी पहनला से कोई बड़का ना होला, ओकर विचार बड़ा होखे के चाहिए, व्यवहार बड़ा होखे के चाहिए, बुद्धि बड़ा होखे के चाहिए। न तो हो गइल सियान आ उम्र बा लइके के। बुद्धि बुद्धि हो गइल सियान आ बुद्धि बा लड़के के। उम्र सोना चांदी पहन के बुझता कि हमारे लड़का कोई होइए नहीं। बटाम के ऊपर काहे प्रदुमन परदेसी कमाए खातिर कम थोड़े कमाता रे। ना जी रोशन आज कम थोड़े कमाता रे, ज्योति कम थोड़े कमाता रे। पहले इनको शौक रहे सोना के, लेकिन जब से हमरा में इनका के सोना के से आतना दूर कर देने के पूछे मत। कारण बा एकर पीछे खाली स्टील पेन के आज चाहिए तो 15-20 लाख के सोना लटका के हमू घूमे लागो। लेकिन गौवा देहातों के लोगों का कहीं देखो सारा बनता बने लागल। गलती कहता है। तो अपन माटी के कबो ना भूले के चाहे। जवना के घरे लैट्रिन बनावे के रुपया ना रहे, गाय काज कंगन पहन के घूमत रहे सब। रोज सब देखलो हम नाम ना धरब, कंगन पहन के घूमत रहे सब, बाली लटका के हई गर्दन में एथी लटका के घूमत रहे सब। काहे लगे हम सबसे बड़े हैं, लेकिन ना ई सोना चांदी जान के गरहन बा। पूछी कैसे? अकेला में रहुआ कहीं पहन के जाता नहीं, रात कुरात बा, दो चार जना लाग जाई लोग पीछे, जनवो मारी लोग और सोनवो छेनी लोग। आ उहे रहुआ रुद्राक्ष के माला एगो पहन लेता नहीं, आ कहीं रात बिरात में निकलता नहीं रहुआ, दो चार गो लोगों पकड़ता रहुआ के। और जो रुद्राक्ष के माला लोग गर्दन में देखी रे, रुद्राक्ष के माला लोग गर्दन में देखी तो लोग कही कि अच्छा विचार के आदमी बा, अरे छोड़ दो संत परिवार के आदमी बा, एकरा के सफलता पूर्वक एकरा घरे पहुंचावा। ब्राह्मण